एमन ला बोल के गे रेहेंव, आंगन में एक कन भी कचरा वचरा मत फैलाहू कहिके, पूरा आंगन ला गंदा गंदा कर, फिर से झाड़ू लगाए ल पड़ही। मैं झाड़ू लगात लगात परेशान हो गेंव। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। देखत हस एला, रुक तोला बतात हंव। हाँ, हाँ, रुक, रुक, रुक। मोर स्पेशल साड़ी, अतना छोटा 100 रुपया के साड़ी, तेन धुर्रा भरत हवस। तोर 100 रुपया के साड़ी बर मैं आंगन ला झाड़ू वाड़ू लगाना छोड़ दंव का? 100 रुपया के साड़ी बर तैं मोर तीर लड़त हस, एक महीना कपड़ा ला एके दिन धो दे हवस। अब ये कपड़ा सुखाए के जगह हे, ओती ले के सुखा दे प्लाट में। कामचोर नहीं तो। तैं कामचोर। ए दादा रे, एकदम ताबड़तोड़ घाम के धूप हे। खेत के मेड़ में ना, चप्पा पहने हंव, चप्पा ह चिपक गे एकदम, अतना गरम हवय जमीन ह। अच्छा। ये देखा, हफ्ता भर, हफ्ता 2 महीना हो, ओकर बाद खेतो जाए के जरूरत नहीं हे, धान हो सब हो जाए, कटिंग के लइक। ये दादा रे, पड़ जाथे, ये दादा। बाचे, नहीं तो धूप में ना, पूरा पैक मोर तंदूरी चिकन बन के रहितिस। ए राम। खाना उना खा डरे हस? हाँ, खा डरेंव। का सब्जी बनाए? करेला। कइसन तुंहर घर आवाज आवत रहिस हे ओ? अरे का बतावंव बहिनी, वो हमर ननद ह घर ला झाड़ू लगात हे, आंगन ला पूरा, लइका मन सब कचरा बगरात रहिस त, हाँ। त मोर साड़ी में भर रहे, देखो 100 रुपया के साड़ी बर मन लड़त रहिस हे। ए, प्यारी समझ गई। मोर साड़ी ऊपर भर दे हस कहिके। अउ जा देखबे, एक महीना कपड़ा ला एके दिन काट के सुखाए, पूरा अंगना भर कपड़े, कपड़ा, कपड़े, कपड़ा। ओकरे बर होत हे। हरामी का हो तोर ननद ह? अति बहिनी, अति, का बतावंव मैं। अउ एक दरी अउ लड़ाई होय रहे हमर। हाँ। स्कूल आतिस तहन दिन भर टीवी देखतिस, लइका ल धर के कहाँ तक पढ़े बर भिड़त रहिस हे। तेकर बर एक बार लड़ाई होय रहे। अउ 5-10 रुपया खाहू धरा देते लइका ल, तो खाहू खतम के होत ला नहीं पाए छोड़त रहिस लइका ला। ललचहिन हे, कइसे लगथे तो? हाँ, ओसने हवय। ए बहू, ए दे तोर लइका धूप म घूमत हे, दे, दे, दे। दादा, मोर लइका धूप म घूमत हवय। आ बेटा। दिन भर धूप म घूमत हवय, बिना चप्पल के। लेग तो अंदर म, पंखा में ले, लेग पंखा में बइठा ले थोड़ा बहुत। दिन भर लइका धरइया कोनो नइ हे इहाँ। एक झन हवय, ते कहिबे लइका पकड़े बर, तो लइके पुस्तक कापी धर के बइठ जाथे। कहाँ कामचोर का हे? ते कोला बोलत हस रे डोकरा? तोला नहीं कहत हंव दाई, वो पारा के कहत हंव, काबर तोर हाथ पैर में काम चलत हे, हैं? अउ तोर जबान ह कैंची से कट, कट, कटवन, कट, कटवन, जैसे, जैसे चलत हे, हाँ। बोला कर देख रे बे, हाँ। ओ देख, देख का, ई मन ला देख, मार गजब बेइज्जती है। अरे वाह, अच्छा, अच्छा। तूने मार के भागा तो भाई। देखा थे, बड़े बड़े ऊपर हाथ चलावत हे, काम धाम करे बर कहिबे ना, हाथ पैर नहीं चलत, जबान बस सकसकवन चलथे। रुक, तुहू मन मैं बतावत हूँ रे। हैं? देख ना, मोला बचा पाए, पहले तो अपन आप ला बचा ले। मार दे तोतला, मोला मार दे। हाँ, मोला मार दे, मार दे तोतला। देखा था, देख, बोले नहीं आवा तो मोला मार दे तोतला। मोला बता ले, मैं डेढ़ आदमी हरव। मोर तोतला का के डोकरा बोले नहीं आवा थे। तू तोतला है, मोर तोतला। फिर मार तोतला। हमन ला मार दे ले तोतला। हमन ला मार दे तोतला। मोला मार, तोला मार। तुम मोर जगह ये दिखात हो, हैं? तुमन नहीं जाना का, मैं रोज के 40-40 किलो डंपर ऐसे ऐसे उठाता हूँ। ये देख। देखा से, डोकरा समझ के राजा कहा थे। देखे तो पावर है, ये देख, कैसे थर्रा दे एकदम। अभी मजा आएगा ना। आज डोकरा ला नहीं छोड़ंव, ओकरे चप्पल हवय, पूरा खेत में मोर गाय घुसेर दे, आज नहीं बचे। कहाँ हे पतलू राम, कहाँ हे? ओ, घर में हवय, घर में हवय। घर में आज तो नहीं बचे। का होगे? का होगे? वो ह मोर खेत में बइला ढील दे यार। बाबा, बइला नहीं होही। वो गाय होही, हाँ, गाय। गाय होही। दादा, गाय। हाँ भाई, गाय, गाय। हाँ। ओकर से 4-5 हजार लेना है। हाँ, पूरा 1 कुंटल गाय धान ला खा गया। तो कहाँ के हो ना? दांत तो खा दे, का के? त मैं था है। सुबह के। अजान तो मार दे अभी तो। हमन मार दे। त। तेरी बेवफाई का कोई गम नहीं है मुझे तन्हा। आज नहीं बचे। ये तो डोकरा सिक्स पैक बनात लागत महिला मारथे। भाई के खेत में आन दोला, खेत में पटक पटक के मार।